मोरे गाँव के दग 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 त्रिदा, मोरे गाँव के शीतला दाई तोला बंदावँव ओ। टेड़ेड़ेड़ेंग। मोरे गाँव के शीतला दाई तोला बंदावँव ओ। टेड़ेड़ेड़ेंग। ए जनम देवैया। बोलो दुर्गा मैया की जय। ए मेर उपस्थित गांव के लइका, सियान, सरपंच अउ काय कथे, एहे मन ला मोर तरफ से जय जोहार। आज हमन ह काय कथे, एहे कारण मीटिंग रखे हन। काय हे बे, ढंग से बोल ना। बोले ल देबे। आप सबो झन मन तो जानत हो कि अभी नवरात्रि के पावन पर्व चलत हे। त नवरात्रि के पावन पर्व में हमन ह माँ दुर्गा के जग जगराता नाइट प्रोग्राम कराबो कहत हन। अरे वाह बेटा वाह, बहुत बढ़िया काम करत हो, अइसने काम करते रहो अउ हमर गांव के नाम रोशन करो। कोई साथ दे या मत दे बेटा, मैं तुंहर मन के साथ हूँ। अइसने काम करो, मोर अउ गांव के नाम रोशन करो। धन्यवाद सरपंच महोदय, लेकिन हमर मन के अतना तारीफ करे के जरूरत नहीं है। वाह, तारीफ काबर नहीं करूँ रे, अतना बढ़िया काम करत हो। ज्यादा तारीफ मत कर सरपंच, काबर पैसा तोला ही देना है। का मोला देना है पैसा? नहीं नहीं बेटा, मोर पास अतना पैसा नहीं है रे कि मैं तुंहर मन के मदद कर सकूं। वाह, कैसे नहीं देबे? गांव सरपंच रहा त अतना मदद नहीं करबे? तुमन समझो ना बेटा, मोर पास अतना पैसा नहीं है रे। ते सही कहाथे रे जिप्सू, एला पैसा देच ला पड़ही। माँ कसम बेटा, मोर पास पैसा नहीं है रे। तोला पैसा देच ला पड़ही सरपंच, थोड़ा देर पहले ते खुद बोले हस, कोई साथ दे या मत दे, मैं तुंहर मन के साथ हूँ। नहीं बेटा, मैं जोशे जोश में बोल डरेंव रे, लेकिन मैं गरीब हूँ रे बेटा, मोर पास अतना पैसा नहीं है रे। झन छेड़ हमर समिति ला, मना करना मुश्किल होही। ऐसे खेलबो खेल सरपंच के चुनाव लड़ना मुश्किल होही। नहीं नहीं बेटा, मैं तुमन के मदद जरूर करूँ रे, लेकिन वोट मोला ही दूहू। अब आ सरपंच लाइन में। ले बेटा, प्रोग्राम के सबो खर्चा मोर तरफ से, अब खुश? अरे कंगला सरपंच जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। अरे कंगला सरपंच जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। त काकर प्रोग्राम लगाबो बेटा? हमर जस सम्राट दुकालू यादव प्रोग्राम लगाबो अउ का? नहीं नहीं बेटा, दुकालू यादव नहीं है, मोर पास अतना बजट नहीं है, कोई दूसर अउ देखो बेटा। वाह, नहीं नहीं, दुकालू यादव आही, मतलब दुकालू यादव आही, भूल गेस का सरपंच? काला रे? झन छेड़ हमर समिति ला, मना करना मुश्किल होही। नहीं नहीं बेटा, समझ गेंव रे, मत बोल, दुकालू यादव डन। अरे कंगला सरपंच जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। कंगला सरपंच जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। जा रे भोभला, पूरा गांव में हाका परा दे, दुकालू यादव प्रोग्राम डन। हाँ भाई, जात हूँ, जात हूँ, पूरा गांव भर हाका पारहूँ। हाँ जा रे बेटा जा, अउ पूरा गांव वाला ल बता देबे, दुकालू यादव प्रोग्राम सरपंच लगाए कहिके। जय जोहार संगवारी हो, आप मन भी दुकालू यादव प्रोग्राम जरूर देखू। अउ बेटा, हमर चैनल में नया हो त लाइक सब्सक्राइब ठोक दू रे, भगवान तुंहर भला करही। माटी ला छोड़ कहाँ जाना, माटी ला छोड़ तेहा जावत हस जा रे बेटा, जल्दी ते लहुट के आना। लाला, जल्दी ते लहुट के आना। अरे वाह भाई वाह भोभला, का बात है यार, पूरा दिल खुश कर देस, माँ कसम भाई, पूरा मजा आ गे। जय जोहार संगवारी हो, मोर नाम है भोभला। अउ जैसे कि आप सबो झन जानत हो कि आज हमर गांव में जस सम्राट दुकालू यादव जी के प्रोग्राम लगे हे, त यहाँ पास उपस्थित हमर दाई, दीदी, भाई, बहिनी अउ नान नान लइका मन के स्वागत, अभिनंदन, चंदन, बंदन, गुलाल सबो करत हन। बहुत बहुत धन्यवाद भाई। त दिल थाम के बैठो संगवारी हो, हमर दुकालू यादव जी के प्रोग्राम कुछ ही देर पश्चात होने वाला है। अभी यादव जी के खाना पीना चलत हे, तब तक मैं हमर समिति के जतना भी सदस्य ओकर से अनुरोध करत हूँ कि वो कार्यक्रम स्थल के आसपास ही रहे। और यहाँ पास उपस्थित सभी दर्शकों को मैं एक सूचना देना चाहता हूँ, कृपया पाकिट मारों से सावधान रहे। त संगवारी हो, चलो अब दो झन कलाकार अउ हे, तेकरो से परिचय कर लेथन। ए जो तबला बजाथे ते हरे तबला मास्टर टकलू बाबा, एक बार जोरदार ताली। अउ एकर बगल में बैठे ते हरे भुरू डॉन, जे ह केसियो मास्टर हरे। अउ बाकी कलाकार मन अभी खाना खा के आही। त सब जोरदार ताली बजाओ संगवारी हो, हमर बीच दुकालू यादव गगन बाबा पहुंचने ही वाला है। त संगवारी हो, जे समय का आप मन ला बेसब्री से इंतजार रहिसे, आखिर वो समय आ गे। दुकालू यादव अउ गगन बाबा के एंट्री होने ही वाला है, जोरदार ताली बजाओ। ए, आज तो फुल मजा आही रे। या, कतना टाइम आही जी, अभी नहीं आते? रुक ना भाई, धीरज ला धर, धीरज ला। दुकालू यादव जी, मैं जब अनाउंस करे त तोर आना रहिस ना, मोर बेइज्जती हो गे। तोला केहेंव बेटा, अउ 5 मिनट रुक जा रे कहिके, त ते तो बात ला माने नहीं हच। ले चल छोड़, त अब अनाउंस करत हंव आबे, ठीक है? हाँ ले जा बेटा, अनाउंस कर तब आबो। हमर सुप्रसिद्ध गायक दुकालू यादव जी स्टेज में आथे, जोरदार ताली बजाओ। हे, आज तो फुल मजा आही रे। त जैसे कि आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर दुकालू यादव जी अउ गगन बाबा के एंट्री हो चुके हे, जोरदार ताली बजाओ। अब मैं ये मंच अउ माइक ला दुकालू यादव अउ गगन बाबा ला समर्पित कर अपन स्थान ग्रहण करना चाहत हूँ। धन्यवाद। हाँ जा रे बेटा जा, ऐसे भी अब तो कोई जरूरत नहीं है। बोल छत्तीसगढ़ महतारी की। जय। दुर्गा मैया की जय। आप सबो झन तो मोला जानते हो, मैं हरव छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध गायक जस सम्राट दुकालू यादव जी। त यहाँ पर उपस्थित दाई दीदी, भाई बहिनी, नान नान लइका अउ सियान मन के हार्दिक स्वागत अभिनंदन हे। त चलो संगवारी हो, आज के जो प्रोग्राम हे ओला स्टार्ट करथन। ए जगन बाबा, चल तोर लाइन ला बोल। जी गुरुदेव। छत्तीसगढ़ के कल्हार माटी, पिवरा रंग मटासी हे, गुरमुटहा के मोटहर चाउर, जेमा मिठाथे बासी हे। साग म जइसे जिमी कांदा, अमसुरहा कढ़ी हे, अइसे हमर महतारी, जेकर बोली छत्तीसगढ़ी हे, जेकर बोली छत्तीसगढ़ी हे। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। कानों में खनकती है खूबसूरत बालियां, कानों में खनकती है खूबसूरत बालियां। अरे मजा तो तब आता है जब महफिल में बजती है जोरदार तालियां, जोरदार तालियां। ए! मजा आ गे। चल गुरुदेव, अब गाना गा। मोर गाँव के दग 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 त्रिदा। मोर गाँव के शीतला दाई तोला बंदावो। टेड़ेड़ेड़ेंग। मोर गाँव के शीतला दाई तोला बंदावो। टेड़ेड़ेड़ेंग। ए जनम देवैया, जनम देवैया, करम लिखैया, जनम देवैया, जनम देवैया, करम लिखैया, दाई ददा तोला बंदावो। दग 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 त्रिदा। ए मोर गाँव के शीतला दाई तोला बंदावो। अरे जोरदार ताली बजाओ। हर चीज को भुलाना मगर माँ बाप को भुलाना नहीं। फूलों की तरह पाला है तुम्हें, पैरों में कुचलना नहीं। गीले जगह सो कर माँ, सूखे जगह सुलाए हैं, इनके उपकार को कभी भुलाना नहीं। हर चीज को भुलाना मगर माँ बाप को भुलाना नहीं। त दिल थाम के बैठो संगवारी हो, दुकालू यादव के स्वर में एक और गीत प्रस्तुत करत हन, जे गीत के नाम हे माने नी माने देवता माता। चल गुरुदेव, गाना स्टार्ट कर। ए कोनो नरियर मांगत हे, कोनो बना मांगत हे, कोनो मांगत हवय बैगा के साटा। गांजा, दिर दिद्दा, माने नहीं माने देवता माता, माने नहीं माने देवता माता। अरे वाह, फुल मजा आ भाई, माँ कसम। ताली बजाओ रे। दुकालू यादव जी, झूपत झूपत आबे दाई ला गाना एक बार। ए झूपत झूपत आबे दाई, झूपत झूपत आबे वो, सातो बहिनी ला संग म तैं लाबे वो, सातो बहिनी ला संग म तैं लाबे वो। ए सातो बहिनी ला संग म तैं लाबे वो, सातो बहिनी ला संग म तैं लाबे या। तेरे दीदा ता। हमर दुकालू यादव जी बर जोरदार ताली बजाओ। त चलो संगवारी हो, आप मन ला एक और शानदार गीत की ओर ले चलथन, जे गीत के नाम हे परेतिन दाई बोइर के। ले त गगन बाबा तोर लाइन ला बोल। जी गुरुदेव। चूड़ी पाट चढ़ाथे तोला, परेतिन दाई तोर नाव के, जे घर म सुख सोहर होथे, छत्तीसगढ़ के गांव गांव में। दया मया बरसाबे दाई, झन आवय कभू अलहन, लोग लइका ला हंसावत रहिबे, तोर अचरा के छांव में, तोर अचरा के छांव में। ए लोग लइका ला झन तैं रोवाबे वो, ए लोग लइका ला झन तैं रोवाबे वो, ए परेतिन दाई बोइर के, परेतिन दाई बोइर के, ए परेतिन दाई बोइर के वो, परेतिन दाई बोइर के, मोरे लइका ला लइका बन खेलाबे वो, मोरे लइका ला लइका बन खेलाबे वो, ए परेतिन दाई बोइर के, परेतिन दाई बोइर के। अरे वाह, माँ कसम मजा आ गे। गगन बाबा, गंजहा भाई मन बर एक आठो शायरी बोल तो। अरे मत पियो गांजा चिल्लम में, उस चिल्लम में गांजा कोई और भी पीता है। अरे पीने वाला जरा छुप कर पियो, तुम्हें देख कर गांजा कोई और भी पीता है, कोई और भी पीता है। त दाई दीदी भाई बहिनी हो, हमर विदाई के समय हो गे हे। हमर मन से कोई गलती होही तेला अपने लइका समझ के क्षमा कर देहू। त संगवारी हो, ये गाना ह हमर आखिरी हरय। लेकर आया हूँ पैगाम आखिरी, जाने कब से बात होगी, घड़ी दो घड़ी का साथ है, जाने कब मुलाकात होगी। त सब जोरदार ताली बजाओ संगवारी हो, ए हरय आज के लास्ट गाना। ए जोत जवारा होथे माता विसर्जन तोर, आँखी ले आंसू बरसे कलपथे मन मोर। कलपथे मन मोरे, कलपथे मन मोर, कलपथे मन मोरे, कलपथे मन मोर। ए जोत जवारा होथे माता विसर्जन तोर, आँखी ले आंसू बरसे कलपथे मन मोर। त जय जोहार संगवारी हो, आप मन ला हमर वीडियो कइसे लगिस कमेंट करके जरूर बताहू, अउ हमर चैनल में नया हो त सब्सक्राइब कर दव। कर दव यार, काबर सब्सक्राइब करे में कोई पैसा नहीं लगे। मिलथन नेक्स्ट वीडियो में।